बारितेके रिजर्वेशन कोटा टेंटेर, एजेंसी टेंटेर। मावा रिजर्वेशन कोटा ने एजेंसी टेंटेके बतल मनंता? इंका मैता माकुन मावा जल जंगल जमीन। तेन लासिने नमट हक्कु लड़े मायला। अग्गिर सोडितु ते समझे माम हिंदू धर्मत रोपो उंडे नेंगसिकुन जय श्री राम इत्तलते अंग अग कन्वर्टेड कीतेर इत्तेके मावा आदिवासी पूरो सोडितपे। पिस्सी मंजिगिर बता मतलब सेले, शूद्र, अति शूद्र इत्तेके वर्ण व्यवस्था मीम डीप गा सोत्तेके मीकुन अंडरस्टैंड आंता, पोरो पोरो मीकुन वड़की वायसियर, कोइसी जौकसेरे मंतेर पनी, अदुन मीकुन माकुन बेरेंक मावा जातितुन अर्थम आयवा पॉइजन सीतेर, अद अर्थम आसेर सेले। आन जोकनी जौकसेर मंतेर इत्ता। अदेन लासी नमट इंके बत्तल विचार कियाना इत्तेके मावा जल जंगल जमीन दुन लासी निरंतरंगा पोराड़ा लागर। नम इंके नमट पोराड़तेके मा कांडिर पेकुर गिर पोराड़ा लागर। ऊर पोराड़तेके ऊर कांडिर पेकुर गिर पोराड़ा लागर। ते इद बद्द जनरेशन मंता, नमट इन पोराड़सेर मत्तेकेने मावा हक्कु वांता बेरे, सेल्लेके वायो बेरे, वीर पिटिशन उंजोक दोस्ते गिर अद पिटिशन दुन बाजू इरसी, साल्क, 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 साल्क तिरिसीसी, बद्दे उंदी साल सीसीकुन दबांतेर बेरे, मल्ला उंडे 10-20 साल उंडे पेजे इरसीकुन, बद्दे उंदी साल सीसी दबांतेर बेरे इनवल, मावेर पेद्दुलकुन मैताया लागर, मावेर चुड्डु डग्गुन मैताया लागर, मावा व्यवस्थातुन पूरा इद मैताया लागर, अस्के ते मावा जल जंगल जमीन दुन लासी नमट लड़े मायन लासी मुन्ने आया लागर, बद्दे पार्टी गा नेंगमटु, बद्दे पार्टी तुन सपोर्ट सीमटु, पार्टी मावा जाति तुन रंड टुकड़ेंग कींतंग, नाटुन रंड टुकड़ेंग, मूंद टुकड़ेंग कींतंग, अदेन लासी पार्टी गा नेंगतल इत्तेके मावा संस्कृति, नि मावा आदिवासी धर्म भ्रष्ट सत्यानाश आसी सोडियंता। अदेन लासी निमट विचार कीम, केवल मावा आदिवासी समाजुन लासीने पिसन लासी प्रयास कीम, मावा आदिवासी समाजुन लासीने मावा श्वास, मावा हर कदम गिर ताकन लासी प्रयास कीम, इद्दे डगुर पुण्य आंदु। बारी इत्तेके नमोटु मावा जो पेरसा पेन, मावा रायताड़ जंगु, मावा धर्मगुरु पांडी कुपार लिंगु, मावा भीमाल पेन, मावा हीरा सुका पाटलीर, नमोट प्रमोट कींतलु, अदेन लासी नमोट प्रमोट कीसी मावा पेनदुन नमोट वेहना, असल जय श्री राम इनवाल जुरते सेले, जय श्री राम हिंदू वाल्कना आंदु, हिंदू धर्मतगा मावा ग्रंथकनगा बद्द चरित्र लेकिसी सेले, मावा चरित्रतुन बच्चूरते ऊर पोराड़तेर चरित्रतुन खतम कीसेर, तान बेरंकी भूमितगा दफन कीसेर, ऊर सोंजेर मंतेर, अद दफन कीत चरित्र इंके वेरी गिर माकुन मैस सेले, इंके मत्त अद विचार दगते कनीसम आदिवासीर मंतोम रे इंजेर वेहले गिर सेले, इंडिया तगा पूरा आदिवासीर सेलेर इंजेर मक सीतेर, माकुन 1995 दल आदिवासीर मंतेम इंजेर इंजिकुन बच्चूर मंतिटु तो निमट सेलिब्रेशन कीमटु, नीवा पंडुग कीमटु, बच्चूर आदिवासीर मंतिटु, मी आदिवासीता दिवस इद आंदु, प्रपंचम नगा मीकुन उंदी दिनम इंजेर प्रकटिस्तोम बद्दे।